बेबे, फलाणा की बहू न्यू, फलाणा की बहू न्यू, तेरे बारे में सारी न्यू कहवै हैं। ए बेबे, तू सूधी है, तू सुण ले किसे की, मेरे पे ना सुणी जा न्यू किसे की। सुणन की बात कोनी टीना, थोड़ी सी हलीम में खेंच्या कर, नीचे खेंचेगी ना तो सारा काम सही होगा, सारा नै आच्छी लागेगी। ना बेबे, मेरे बस की बात कोनी, आड़ै तो सुणाए बिना ना रहवां। क्यों सुण के आऊं मैं, किसे का आगे का खाऊं हूँ। ए ठीक सै, तू के फिर मान्नै सै मेरी बात? मैं न्यू कहूँ थी, वो शाम लत्ते देखण चालां ना तो मन्नै भी बुला लिए। ठीक सै, बुला लूंगी। आज चाय पाणी पिया दूं तन्नै। पी राखी सै चाय पाणी, घर नै जाणा, काम पड़्या मेरा तो, सांझ की तैयारी करूंगी, छोरी खातर सूट साट काढूंगी, देखूंगी, एक मनियारी कत ल्या दूंगी। ठीक सै, सरपंच की बताण आई थी के? मैं तेरे घी की पूछण आई थी। रुको, कित जाओ? तन्नै के बेरा कोनी, फैसला खातर जाऊं। तो फैसला खातर जाओ ना, एक बार मैं दही अर शक्कर ल्या दूं आपने, वो खा के जाइयो। ये फंड ना करया कर। दही शक्कर तै कोई फैसले कोनी होंदे, फैसला तो मन्नै करणा है। फंड कोनी होंदे, अच्छे हो हैं, ठीक है। कोई शुभ कार्य खातर जाओ ना तो अच्छा हो, सगुन हो है, बहम कोनी होंदा यो। ठीक है, ले दे। बस, खुश? बस। एक बात बताऊं, तेरी संतुष्टि खातर खाया मन्नै यो, ठीक है, मैं इन बातां विश्वास कोनी करया करूं। कर ले काम ही। मैं तो एक ए बात कहूँ हूँ, अगर किसी का फैसला खातर जाओ ना, तो सुथरी ढाल करके आइयो किसी का फैसला, कोई शिकायत नहीं आनी चाहिए। मन्नै पागल समझै के? गाम राम नै मेरे ती वोट दिए हैं, और जो गाम राम के हित का काम होगा ना, मैं वो ही करूँगा। मैं आपने न्यूए समझाना चाहूँ हूँ, और कुछ कोनी कहना चाहती। ठीक है, जाओ आप। ठीक है, तेरे बार वचन सुन लिए मन्नै, एक जोटा हो गया। अरे मन्नै जाण दे, पंचायत में मेरी बाट देखण लाग रही है। कर ले काम। ठीक। आ जाए बेबे, जल्दी जल्दी। हाँ, मैंने कुछ गया तो देखो के फैसला होगा। ए बेबे, किसे सरपंच हैं आजकल के, शुरू शुरू में झूठे वादे कर दे, हम न्यू कर देवांगे, हम न्यू कर देवांगे, अर फिर पाछे इनकी वे राम कहाणी, आप पीसे खाण के चक्कर में रह जावां। तै के ताऊ नै जाणदी कोनी, नाम सै ताऊ का, न्यूए सरपंच कोनी बणाया गाम नै। ए बेबे, बेशक नाम हो, पर फिर भी सरपंच तो सरपंच है। इब सरपंच बन गया, इब इसके ये डोंडरे होंगे। तू देख लिए, मेरे झूठ लाग्गै तो तन्नै बात। इसमें के डोंडरे दिखे भाई, कितने बढ़िया बढ़िया काम करवाण लाग रहा गाम में। शुरू में तो नहीं सुण्या है। ए, शुरू में तो सब एक करवाया करै, पाछे की बात है, 2-4 साल पाछे यो देखिए, किसे की सुणे भी ना गा। न्यू तो तू भी ठीक कहवै, शुरू में करवावै हैं, फिर ना, ताऊ नै तो सारे गाम के जाणै है, बहुत अच्छा है ताऊ, सबकी बेर में रहवै है। ए बेबे, टाइम के गेल सब बदल जाया करै, यो ताऊ भी बदल जाएगा, इसके भी रंग ढंग और हो जावेंगे, देख लिए तू। हाँ बेबे, तू न्यू बता, इसतै फालतू और के होगा? घर घर तो पाणी हो गया अर पक्की गली करवा दी सारे। घर घर पाणी हो गया, मानूं हूँ, फिर इसने के खुद नै करवाया है? सरकार के रुपये आए हैं, सरकार नै करवाया है, कौन से इसने घर तै लगाए हैं? और रही बात पाणी की, खारा पाणी पड़ा है, जब तो टोकणी ठाई हांडदी होगी। तो फिर के बात होगी? इब तो एक ल्याण जावां, अर पहले 10-10, 20-20 ढोया करदे, वो कोनी दिख्या तन्नै? अर तू न्यू बता, सरकार पहले करवा देंदी, काम करवाणा हुंदा तो। कितने सरपंच आ लिए पहले, ताऊ की तो बात ए न्यारी सै। देख ले, सारा काम करवाण लाग रहा दबादब, दबादब। तू ना सुणै उसकी बुराई, उसनै बेरा ना थारा तो के काम बढ़िया करवाया, म्हारा तो किमे ना करवांदा वो। म्हारा के न्यारा काम करवाया है गाम में? म्हारी तो गली भी कच्ची पड़ी है। हाँ, 10 बै आके चला गया वो, मजाल है ठीक भी करांदा हो वो। तो बेबे, काम तो चालण लाग रहा है, आराम आराम तै होगा सारा काम, तू के सोचै है एकदम हो जा? बस करवा लिया उसने, मन्नै तो लगदा नी वो किमे करवा। ठीक सै, तू तो न्यूए ताती होई रहवै। चाल, इब पाणी की घूंट ले आवेगी? ए चाल, तू है उसके चक्करां में इतना घाम में मार रही है मन्नै। हाँ, बच गया वो आज। तो धरूंगा मैं अपना। हाँ, समझा लिए, तेरा भाई तो क्या हो गया? न्यू सर पर बैठेगा। मैं कान दे बैठा ले जाऊं, कोनी के कान में मुत्ता का, ठीक सै ना? किस तै बात करण आ रहा था? साम आएगा सचिन। सचिन है? हाँ। क्या हो गया? वो बड़ा भाई अंडी पाकै। फिर? फिर की? अंडी पाकै है मतलब किमे रोळा तो नहीं करया है? बकवास करै माँ वो। बकवास है। गाल में को ना निकलण दे। फिर तेरे के लिए घणे करां हैं? फिर और किस ती करेंगे? ना कोई और है ही कोनी। इसा कौन है बता दो मिनट। मैं कितनी बार देख लूं, जितनी बार देखा फोन पर बड़ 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 लाग्या ही रहे। किसे तै प्यार तै ही बतला लिया करै। मैं एक बताऊं, उसने समार के ना, फिर प्यार तेरे। किसने समारेगा? सचिन वाला भाई ने। क्यों? क्योंकि पागल है। माँ, फिर एक बात बता, न्यू थोड़ी है कि भाई निचला टिक ले। माँ, एक बात बताऊं, बाबू सरपंच है गाम में, यो कोनी के फिर उसका फायदा ठाओगा। फिर किमे धाक तो होनी चाहिए गाम में। फिर नू दिखाओगा लोगां ने पीट के, गुंडागर्दी खिंडाओगा। इज्जत बनानी सीख ल्यो। फिर इज्जत बाबू ने बना रखी, भतेरी बना रखी है। फिर तै उसकी खराब करेगा इबे। फिर माँ, एक बात बताऊं, जब कोई कांधे बिठा ले, नू कोनी उस कान में मुत्तेगा। कोई कोनी मुत्ता है, ठीक सै। अर टिक के खा ले, अर औरां ने भी टिकण दे। तेरे बाप की इज्जत सै, वा इज्जत बना ले, तै भी किमे इज्जत कमा ले, ठीक है? उसने कमा राखी नुए। बदी ना घाल ले। माँ देख, मेरे तो सुणी कोन जा किसे की। जब कोई मन्ने किमे कहेगा तो मैं चार सुनाऊंगा। इतना देही में तो ना लिकड़े, ठीक सै। ये जिम जाम मारे है ना, तो तू नू ना सोच लिए दुनिया ने मुट्ठी में कर लेगा। फिर माँ के करूँ, पिट के घर आ जाऊँ? तो मैं पिटण की कड़ै कहूँ हूँ? तो फिर इसका मतलब के है? तो कोई मन्ने किमे गाल में कहेगा और मैं उसकी सुन के घर आ जाऊंगा, बस यो काम मेरा तो। कोई कोनी बोल रहा है, ठीक सै। माँ, एक बात बता, फिर मैं बावला हूँ? अगर मैं बावला तो तन्ने पाड़ राख्या हूँ। दिमाग में कमी आ रही है तेरा। फिर किते बदलवा दे दिमाग। तो कुछ समझ ले, नू तो देख ले इज्जत सै अपनी थोड़ी बहुत है। फिर मैं किसी ने उल्टा थोड़ी बोलूँ हूँ, अगले खुद मेरे में पड़े माँ। मन्ने तो नू लागा थोड़े दिन में तेरे उलाने ना आण लाग जा, तेरे लखण देखी। ऐसा ही उलाने आओगे तो। के कही? सही कहूँ माँ, मेरे को किसी सुनी दास कोन जाते। मैं सुन सकूँ तेरी और मेरे बापू की बस, तीसरा माणस। हमने कोनी बोलता कोई भी आकर नू। फिर तम घर तै बाहर कड़े लिकड़ो हो? क्या तो मैं कोनी लिकड़दी, तेरा बाबू कोनी लिकड़दा? पंचायत में बैठने लाग रहा, वो कोनी आंदा नू छोड़दा। फिर माँ, ये चल ठीक सै माँ, कि मैं के करण लाग, घरां बैठा रहूंगा, ठीक है? और मन्ने काम कर दे, तू चूड़ी पैंट आके मन्ने दे दिया। थोड़ा सुभाव बदल ले, सुभाव बदल ले। माँ, एक किमे ना बात। सुभाव बदलने में के करूं मैं? नू देख ले अपनी पूरा गांव में इज्जत सै। ना मेरा कोई मार दो, मैं अपना घर आके बैठ जाऊं। कोई कोनी मार, कोई कौन मारा था नू बता? घणे हैं। दुनिया के बालक सै, को पनमाणा है तने। नू कुहाणा है के सरपंच का छोरा वो जा लिया और वो जा लिया। बढ़िया नाम होगा, नाम। फायदा ठाओ के तम? माँ, मैं तो किमे कोनी जानता। तू भी गरम होण लागी मेरे पे। मैं नुए ना होंदी गरम, तेरे लखण देख कहूँ हूँ। टिक जा, किमे ना बात में हाथ जोड़ू तेरे आगे। ठीक सै। और वो आके उसने बेरा लागेगा फिर, धरा नहीं गा तेरे दो चार। बाबू तो किमे कोनी कहूँ माँ, तू ए गरम होई रहा है। बाबू तो नु आगे कोई बात कोनी। कोनी का वो मन्ने कहा है, नु कहा तन्ने बिगाड़ दी तेरी औलाद, तू सिर पे बिठा रही है। थमने तो किमे कोनी कहंदी, जाते मैं भोंकूं तेरे गेले। बड़ गया बोले, कोनी बोलता मैं किसी ने, कोनी कहूँ किमे, बस खुश। हाँ, खुश। तो तेरा सुभाव बदल ले, ठीक है? हाँ, ठीक है। अरे, ये लड़ाई झगड़ा बंद कर दे। फिर मैं एक बात बता, एक रोटा आ गया, भाषण देने लग, रोटी खा लेनी थी। फिर पहला बता दे रे मने। तन्ने बुझना मौका दिया। फिर तक मैं इसे क्यों करा करा? मैं इतनी बोलूं? टाल कर दे, फिर आगे तो कोनी उलाना कोई। ठीक सै, मैं ये लाई तेरे खातर रोटी। रे मानसू। हाँ बाबू। उरा। हाँ। हाँ। के कर रहा था? करूँ था क्या, तो मेरी मम्मी लेक्चर देने लगी माँ। तेरी मम्मी और माँ, वो बात तो ठीक सै, लेकिन बात कोनी, मम्मी कही और माँ कही एक सी ए बात सै। आजकल तो मम्मी घणी कहे, माँ घाट कहे। ना, मन्ने तो माँ अच्छी लगती है। वो तो बात ठीक सै। फिर एक बात है, तू ये लोगां गैल पंगे क्यों लिया करे? तेरे के आंट लाग रही है? तने बेरा लोगां जाड़ बड़ा है। अगर बाप तो सरपंच बन गया, इनके सुथरे दिन आएंगे, और क्यूकर उल्टे लागे इनके। बाबू, तू भी शुरू हो जाए। ये तो मेरी माँ का लेक्चर सुन के आया हूँ, 1 घंटा हो गया, रोटी भी ना खाई इब तक। अरे भाई, मैं तेरा फायदा ही कहूँ, नुकसान ही कोनी कहंदा। पर बाबू। रोटी तो खा ही जाएंगी, अपने घर सै, गोडे पर खा ले, फिर ये लोग आए लाने, तने बेरा है, वो कहा करे ना, जब घणा धोला पहर रहा हो ना, और उसका एक दाग लाग जाए, दिख्या करे है। और जब सारा लतड़ा काला पहर रहा है, उसके से कई दाग लाई जाओ बेटा, वो घणा ही मैला होया तो लोगां ने बेरा पड़ जाएगा कि यो मैला है ना, बेरा कोन लागे। और यो धोल पोस रहना बड़ा हंसी खेल कोनी, बड़ी मुश्किल काम है यो। फिर बाबू के करूं? इब कोई मन्ने किमे कहो घर में सुन के आ जाऊं घर। या ए बात सै, जै देही में हांगा है तो हांगा ने पालना सीख, उसने अपने समेटना सीख। एक बात तो, एक कमजोर आदमी है, उसके ऊपर जब अपना हांगा दिखा दिया तो के फायदा होया? बाबू मैं कमजोर, मेरे तै कमजोर सै कौन धरती पे? बेटा, मन्ने तेरी, मेरी, किसी और की तो बात ए कोनी कही। मन्ने तो तेरी एक बात समझाई सै, अगर जो अपने तै कोए कमजोर दिखे तो उसका साथ दिया करे, ना कि उस पर गुस्सा करया करे। और गुस्सा उसमें आया करे जो कमजोर आदमी हो। बाबू, मैं पंगा उसे तै ल्यूं जो मेरे तै भार्या दिखे, मैं कमजोर तै कोनी लड़दा। अच्छा, न्यू बता, तेरे तै भार्या दिखे, उस गैल पंगा लेगा तू? फिर अगला खुद मैं पड़ेगा तो के करूं? हाँ, तो वो तो चाहवे है। अगर हम तो भुंडले सां और म्हारे गैल कोए और भी भुंडा हो जाए। बाबू, उसने तो बेरा पाटा है, हांगा किसे और में भी है, उसमें कोनी। चलो भाई, ठीक बाबू, एक बात बता दे। जो देही में जोर हो तो फायदा के हो, संदूक में धणा थोड़ी है। जब घर में सोना चांदी हो तो पहरा जागा। ठीक सै भाई। वो ठीक सै, फोन ये फोन आ रहा किसका, देखे जाके ना। ये फोन आले भी कोन टिकण दें नै। इसा सरपंच अपना बगड़िया है, आधी हाण तो ये फोन में लिकड़ जाए, को घटी बधी मेरा। किसका आ रहा है? कड़ै वो सरपंच? क्या है? कड़ै तेरा बाबू? है? तेरा बाबू कित है? मेरा बाबू गाम में है। गाम में कड़ै जा रहा है? के बात है? ये काम आवेंगे थमने। क्यों, के काम कर दिया साहब मैंने? वे म्हारे प्लाट के कागज थे, मन्ने दिए थे तेरे बाबू तै, और म्हारा प्लाट ए बिकवा दिया। फिर सही करया। सही करा क्यों करा? देख। के देखियो, खाली पन्ना है। हैं? खाली पन्ना है? मैं तो रजिस्ट्री लाई थी। बात सुन ले, जा आँख नहीं है ना तो बनवा ले, फ्री में बना आजकल। ये के खाली पन्ना है? पकड़े। ना, बाबू ने मिटा दिए इसे अक्षर है। तो वे कर रहा है, के कर रहा है, बेरा ए कोनी, के करके छोड़ेगा, म्हारा प्लाट भी बिकवा दिया, मेरी रजिस्ट्री भी खूगी। एक बात बताऊं, घणी स्याणी ना बना, ये खाली पन्ने ले गए, के करे तू? मैं बताण लाग रही, राह में गेर आई मैं किते। फिर गेरे तो टोह ले, अड़ै खड़ी है। टोहणी तो मन्ने ही पड़ेगी। फिर मैं टोहूंगा, अक्षर पर टोहगा। घणा ना बोले, ठीक है, तेरे बाप की तो इतनी इज्जत है गाम में, और छोरा देख के निकम्मा पैदा कर राखा। तेरी माँ कित है? ना, मेरा बापू है, मन्ने की कह है? मन्ने ही मैं गिरा है। तेरी माँ कित है? के बात? ए ताई, ताई ए। कड़ै गई? तू चुप हो जा। कौन है? चुप। राम राम ताई। राम राम। चुप करवा ले इसने, कितना बोल रही हो। क्या बोल रही हो? क्या बोला? क्या बोला? ए, मैं क्या बोल दूं? मैं तन्ने जानू हूँ। ए, माले, माल तो लाण, मन्ने की कही नहीं है, तन्ने तम माँ बेटा तो पाछे बतला लियो, ताऊ कित जा रहा है? बाहर गाम में जा रहा है। देख ताऊ ने के करा। खाली पन्ना ले चलूंगा, हमारे रजिस्ट्री खोटी। ए, यो तो मेरा, मैं खोया ही किते, ताऊ के चक्करां में। फिर माँ मन्ने क्या करा? चुप हो जा, या बोलण लाग रही, मैं सुणन लाग रही। बैठ जा तू चुप, चला। और घणा ना बोल्या कर। ए ताई, हाँ, मैं न्यू कहूँ थी, उस ताऊ ने समझा दे, म्हारा प्लाट बिकवा दिया। किसने? उस ताऊ ने, सरपंच ने। देख ले। देख ले के, जो है वो तो कहूँगी। नाम नाम का सरपंच बन गया वो। तै भी इतनी ना बोल, कोई बात नहीं, आ जाएगा सांझ नै घरां और फिर आ जी। ए ताई, छो माई तो बोलूंगी, ले बोल, म्हारा प्लाट बिकवाया, थारला ला दे दे, मैं तो ना बोलूंगी जमा भी। हाँ, म्हारा कब्जा कर ले तू। हाँ। चुप करवा ले इसने। फिर तै भी ना उतने उछलै है, ठीक सै? यो किमे ना कहंदा। मैं साची बोल रही हूँ। जब मैं बोलण लाग रही, मैं कहण लाग रही, सांझ नै आ जाएगा घरां, कर लिए बात। मैं के बात करूंगी, समझा दिए ताऊ ने, कह दिए म्हारा प्लाट उल्टा दे देगा। अरे इब तो मैं जाऊं हूँ, ले मेरी रजिस्ट्री टोहूं जाके, कड़ै खो आई मैं। तेरी रजिस्ट्री टोह ले, ठीक सै? अच्छा ठीक सै, दोनों माँ बेटे एक से पागल। आराम से बात करें ना, मैं दूसरे का आगे तन्ने धमकाऊं तो अच्छा लगे? सोच ले किमे, समझ ले ना, म्हारी इज्जत खोवै है। माँ, मन्ने के कर दिया? रजिस्ट्री आ गया। इज्जत तो बता, कोई बात नहीं, मैं आप बोलूँ, अरे तै क्यों बोल्या था इतना? माँ, रोटी खा ले। तै बुलाया ना कर मन्ने, ठीक सै, तेरे न्यू बेरा है। रोटी खा, रोटी खा लेना, मैं बैठा हूँ। माँ भी भाषण देना है। पता मन्ने की। राम राम भाई, राम राम। ठीक सो? खुश रहो। हाँ, ठीक ठाक भाई। थारी सुनाओ, ठीक सो तमे? ठीक सां ताऊ। चलो। ताऊ, सांझ काल मैं घर नै आऊं, अरे फिर थाम उरे मिल गए, थोड़ी बात करनी थी। के काम था भाई, काम बता। वो माँ आई कोन थी राशन कार्ड खातर? हाँ। वो माँ आई थी ना थारे धोरे राशन कार्ड खातर, तो वो बन जाएगा के? कितने दिन और लागेंगे? भाई, दिन दाना की बात नहीं है, जो मेरे आला काम था वो तो मन्ने कर ए दिया। अर वो थारा रामफल नहीं है, उसे ने कटवाया है वो। यो बिघन तो उसे ने करवा राख्या है, के करां ताऊ, न्यू कह्या करें ना, घर के जड़ काटै है, वा बात हो रही है। न्यू था ले थाम राशन कार्ड पास करवा दो रे, तो दो सेर दाणे म्हारे भी आ जा रे, गुजारा सा हो जा रे किमे। बेटा, या बात तो ठीक सै। फिर दूसरी बात या है कि थारा परिवार का मामला हो गया। ये मैं जब बीच में बोलूँ ना, तो न्यू कह देंगे, ऐसा सरपंच बण्या, लोगां की ढूंढ ढूंढता फिरै है। ना ताऊ, गाम का सरपंच तो लोगां की भलाई खातर ही तो बण्या करे है। अर फिर कह दियो, मैं तो भाई भला ए करूँ था इनका, किमे बुरा तो कोनी करया। बेटा, एक बात कहूँ तन्ने, जो मेरी मानै तो, जो थारी या रूड़ी है ना, सीर की है, रामफल की अर थारी। अर उसका दावा इसके ऊपर सै। न्यू कह, या रूड़ी मन्ने दुआ दे, अर जो थारा बाहर भाई प्लाट सैं सीर के, उनमें दे दूंगा बदला में। बेटा, यो जो थारा आपस में समझौता हो, तो कर ल्यो ना। ना ताऊ, या बात तो कोनी बना, तो कह दियो बेशक, मैं तो बोलूंगी तो मुंह मोटा होगा फिर। बेटा, हम फिर तो म्हारा यही रखांगे। फिर एक काम कर ल्यो, जे या ताम राखो, तो उस आली रूड़ी ताम ले ल्यो, उसने मैं कह दूंगा। न्यू है बेटा, थारा भी एक जगह हो जाएगा और उसका भी एक जगह हो जाएगा, और फिर थारा आंट भी कोनी लागेगी किमे। ये छोटी मोटी आंट न्यूए लाग्या करे हैं, आपस में परिवार में न्यूए खसिये बंध्या करे हैं। और बेटा, स्याणा बालक हो ना, वो राड़ ने मेट्या करे, ना के जगाया करे हैं। चल ठीक सै ताऊ, थम कहो तो घर ने बात करूंगी मैं, जै घर के हाँ कर देंगे तो फिर मैं कौन सूं, कर लेंगे भाई आपस में बोल बतला के। भाई छोरा तो समझदार सै, वो तो जुकर कहांगे न्यू मान जाएगा। अर घणा डर तो भाई आजकल यो थारा बीरबानियां का ही सै। क्यों थारी सरकार हुई बेटा, बुरा ना मानिए, जड़े देखा हाँ उड़े थारी चाल रही है। आजकल ये टिंगर 1 मिनट में कह दे हैं, अक ताऊ मन्ने कोनी बेरा, घरां बतलावांगे। पहले होया करी मर्द माणसां की बात, वे तो इब रही कोनी। अर भाई तम देख ल्यो, जे न्यू चाहंदे हो फैसला हो जा, दोनों घर बसे रह जा, तो बेटा दीवा लाग्या रह जाएगा। ठीक सै ताऊ, वो तो ले देख लेंगे। फिर मैं न्यू कहूँ थी, सारी बीरबानी भी एक सी ना होंदी, ज्यादा थम बीरबानियां की काट ना करया करो। बहुत सी लुगाई इसी हैं जो घर बसाऊ हैं, फिर उनकी कदर तो कोनी होंदी। बेटा, इस बात का मन्ने बेरा है और तू भी समझे है, आज के टाइम दोयां की कदर कोनी, गऊ की अर बहू की। आजकल रांडी की डांडी घणी कदर हो रही है। अर बेटा, कोई बात कोनी, वो कह झील का पाणी झील में जाया करे, कदे न कदे समझ में आ जाएगी और उल्टी बहुआं की अर गऊआं की कदर हो जाएगी। ओहो, सच्चे ताऊ, एक गां दुआ दो ना मन्ने, एक दे ही छोड़ांगे, कोई बढ़िया ही हो तो थारी निगाह में। ए बेटी, तन्ने तो मन की बात ले ली, न्यू समझ ले, अक गऊ ने तो कोई पालदा है कोनी, अर गां तो बहुत सुथरी सुथरी लठ खांदी हांडे है, कम से कम एक गां तो तू पालेगी, उसका तो न्यू समझ ले पेट भर लेगी। और ताऊ काम के है करना है, न्यू डांगर ढोर हो जाएंगे एक आधा, तो उनका बहम मैं भी लागी रहूंगी। ए बावली बेटी, काम धंधा क्यों, न्यू समझ ले, गऊ का दूध तो अमृत हो है। गऊ का तो ईब तो कोनी ले, टेम बदल गए ना, तो पहले बळद का झाड़ा लुआया करते बालक के, किमे वो तकलीफ हो जाए घणा, तो मन्ने भी कोनी बेरा, फिर न्यू जरूर बेरा है, अक गऊ घर में अच्छी हो है। हाँ, न्यू मन्ने सुनी ताऊ, जदे कहूँ थी मैं। राम राम भाई, राम राम। ठीक सै बेटा, कर ल्यो काम, अर भाई तै बात कर लिए एक बार, न्यू कह रूड़ी अपनी इकट्ठी हो जाएगी, कै तो दे दो और कै ले लो, ये रोज रोज के आपस में पाड़े तुआड़े भी अच्छे कोनी होंदे। वो तो कर लेंगे ताऊ, थम राशन कार्ड वाली बात पर ध्यान दियो थोड़ा। राशन जल्दी करके करवा दो ताऊ, थारा तो हाथ में ही सै। बेटा, मेरा हाथ में कोनी, मेरे हाथ कट रहे हैं। मेरा हाथ में यो है कि मैं थारा सिर्फ वो मोहर मार सकूं, आगे मेंबरां का भी काम हो है। और कोई बात नहीं, उन्हें सुसरां ने समझाऊंगा मैं, अक न्यू गैल कोनी दाब्या करें, और उन्हें कह दूंगा, या रूड़ी भाई तो दे दे और तन्ने प्लाट में दुआ दे। ठीक सै बेटा? ठीक सै ताऊ। ठीक। और घर परिवार में सारे ठीक सै बेटा? हाँ, अपना तो ठीक सै ताऊ। मेरी ताई ठीक सै के? तेरी ताई ठीक सै भाई, वा तन्ने बेरा साढ़ सूखे ने सामण आ जाए, इसी रहे वा। ना, मेरी तो मिली थी, न्यू बोली गोड्यां में दर्द सै। गोड्यां में दर्द उसका कदे हो जाए, कदे ठीक हो जाए, कदे न्यू कह दूं ना, चल तेरा ऑपरेशन करवाऊंगा, रोहतक ले चलां, वो दिन तो न्यू कहे ना, मैं तो घोड़ा बरगी सूं। ऑपरेशन क्यां का करवाओगे ताऊ? गोड्यां बेटा, आजकल गोड्डे नए घले हैं। अच्छा। हाँ। थामे बढ़िया ताऊ, गोड्डे नए घलवा दोगे ताई के? ए बावली बेटी, मैं के न्यारा सूं, अमरीका तै जा जा घलवा के आए हैं लोग। अच्छा। और अपने अंताबा मंडे घोड़े ढाल चलन लग रहा। मैं तो एक तेल आवे गोड्डे की मालिश की, वो बताई थी ताई ती, बेरा ना मंगवाया कि नहीं? वो मंगवा लिया हो ना, मानसू शायद तेल लेके देगा। ठीक है बेटा। ठीक है ताऊ, करियो गौर थोड़ी। हाँ, जरूर भाई। के बात सै? टेंशन सी में बैठी है किमे? बात के है? वो टिंगर ने समझा ले। टिंगर की तो बात मन्ने न्यू लागे है, अक तू इसकी असली माँ कोनी, सौतेली है। सारी न्यू बताए जा, टिंगर ने समझा ले। तेरा टिंगर, तेरा के लगता कोनी, मार दो थप्पड़ सुसरा है। मन्ने तो वो जबे भळोए है, ठीक सै, अर मन्ने उसके लखण ठीक कोनी लागते। या तो गड़बड़ सै, तो उसकी भळोई माँ लखण के बात है? हैं? घुल ले एक जगह। घुला कोनी, उसने बोलण का कोनी बेरा, ठीक है। रोज तो कदे उसका मारूंगा, उसने फोड़ूंगा, उसने न्यू करूंगा, रोज लड़के घरां बड़े हो। अर तन्ने लागे डर? ना, मन्ने डर क्यों लागे है? और मन्ने तो जबे बातां में भळो ले वो। मैं बताऊं, माँ ए बालक ने लखण दिया करे, बाप का गया, बाप तो न्यू हांड्या रह टक्कर मारता, कोई खेत में चले गया, किते गाम में चले गया, किते पंचायत में चले गया, किते रिश्तेदारी में चले गया, घरां तो बीरबानी रहा करे। माँ तो डरया कोनी करे बालक। अच्छा। डराणा है वो। धमकाणा है वो, डराणा कोनी। और आ रहे, देखी। वा टीना आई थी कल। हाँ, आओ बहू। हाँ, उसके गेला जिद्दी लगाण लग गया, भिड़ गया, उसके सामने बोला, जा उसने इसका आगे धमकाऊं। डट जा। हाँ, के बात सै? हैं? तंग रिकॉर्ड होता रहता हूँ। एक आधा और ठीक। क्या हो गया बाबू? हो गया के? ये तेरी माँ के कह है? के कह? न्यू कह लोगां गेल घुल पड़ा है, बहू की गेल। वो बहू ती के बोल्या तू? बाबू, एक बात बता, आड़ै आई खालीपन ना लेके। हैं? आ फिर तन्नै गाल बकै। मन्नै? हाँ। के कह सारा? एक बात बता, वा तो बातें बतावै थी। हाँ। और दूसरी बात, फिर इसने बोलण का के मतलब था? मैं रही, मैं सुणू थी, बाकी मैं ना कहती। बेटा देख। बाबू, मेरी माँ के तू के बोले कोनी। और पहले नू कहती, वो खाली पन्ना लिया ही आड़ा रजिस्ट्री का, और नू वो बेच दिए, नू मैं उनको के कहती तन्नै। खाली पन्ना कोनी, वो पड़ गया होगा उस पर, वो रजिस्ट्री थी उसकी। फिर बाबू देख के लेना चाहिए। सारा कसूर मेरा काढ दे। बेटा, बात तेरे आली भी ठीक सै। फिर जो तेरी माँ कह है ना, या भी गलत कोनी कहंदी। या न्यू सोचै है कि मेरा बालक सारा भलाई ले, लोग बड़ाई करें। अरे एक न्यू कहवैं, अक फलाणा का छोरा आड़ै सीखड़या था, उसका मार दिए, आप पिट गया, अच्छी बात सै यार। ये बात है ना, इसके काना पे को जा है, ठीक सै, गोलदा कोनी ये बात ने। अर करड़ा हो जाओ, मैं पहला इब्बे बताऊं, फिर दे बताई कोनी। माँ, थारी सारी तो मैं मानण लाग रहा, फिर मैं मेरे में कमी काढ दो, तम थारे बारे में उल्टा बोला, सुन थोड़ी जाए। अच्छा, कोई बात नहीं, मैं बताऊं, सरपंच तो गाले खाने के हुआ। अर गाला तो गुमड़े कोनी यार, टाल के कर दे। भाई बाबू, मैं तो कोनी सुनी जाए। ठीक सै, तू ना सुण्या कर, तू तेरा काम करया कर, ठीक सै? जा खड़े हो ले। पढ़ाई में ध्यान दिया कर। कोनी इसका पढ़ाई में ध्यान, बिगड़ रहा है यो। ठीक है, आज भी काना पक्की मार गया। और ना, पहले तो मेरी बात सुन, किमे कोनी बिगड़ रहा। अरे एक बात और, बालक सै जे इब खेल कूद नहीं तो कद खेल कूदेगा? तो हिसाब सिर का होया करे। हिसाब तो किसी और ना कोई जांदा है। ये खेल कूद और कुश्ती पुश्ती तो है करे जवानी में। और ये मैं कुश्ती करूंगा, बावली बात करे तू। ठीक है, जिस दिन उलाना होगा ना, उस दिन भुगत लिए तो ना मानना मेरी। एक बात आ, उलाना किसका कोनी आया आज तक? मेरा कोनी आया के? अरे कोई बालक होगा किसी का तो उसका जिक्र भी चलेगा, उसका उलाना भी आओगा। और दूसरी बात देख सैनी, खाण पीण का, ओढ़ण पहरण का, यो तो हो लाड। और किमे जो उलाना आ गया तो यो डोगा देख। तो अपना ने पहला ही समझा ले, मन्ने लखण लाग गए। समझाने की बात या, पहले तो पिटेगी पाछे ही हो। तो जब मैं क्यों पिटूंगी? तो कहने तो काम चल गया तेरा। तो मैं पिटूंगी क्यों? मैं बताने लाग रही, अपना ने काबू कर। काबू क्यों कर करो? इन्हों काक मंगा ले हंडू साबत गाम में। ये पे काना पर की मार गया, आवा उससे गला पेल सामी होने हैं। तो ये बात तू है समझाओ, घरां तो है रहे। और जो कोई आप ना राम रूमी ना भी किसी की इज्जत करना जाना, अगले का सामी दे पाड़ा है। कोई बात कोनी, आगे समझा देंगे। और छोटी मोटी बात हो जाए, अगर घणा बालक के गैल पड़े ना, तो बालक न्यू सोचे घर के मन्ने मारे करेंगे। मन्ने किमे नहीं कह देगा, फिर नू नहीं कह देगा, उसकी बात ना बताई। ठीक सै, तो भी तेरी पीठ झाड़ ले, और मैं की जाऊंगा। पीठ क्यों झाड़ू हूँ, मैं कहने लाग रही, उसने समझाया कर। तो इन्हें घोल के प्याऊं के, माणसां ने तो कम है। घोल के क्यों प्याओगा? और के? इसके लक्षण तो देख। तो कोनी मानदी मेरी। एक जो टादर दी कंधा ना, भाई समझा देंगे, समझा देंगे। अरे एक बात और है, मीठी मीठी बोल के धोरे बैठा लिया कर इन्ने। और इनको बेटा दे खान पीन के लाड होया कर। किसी के बोलने ना तो वो ही घणा मीठा बोल जाए, मन्ने बोल दे। हाँ, तू बड़ो ही माजे जब बे, हैं? तो जब आप तो बताओ नहीं, और ना, रोज चूरमे कर कर तो तू दे, और दे ही तड़ुआओ कौन हुआ मेरी? मैं इन्हें घणा समझाना बैठूंगा, ढालगा मोइस दे, अब बुढ़ापा सीधा भी कोनी होया जागा। तड़ुआओगे मन्ने। जा चाय घूंट बना ले, चाय पीवां दोनों जने। थारे दोनों की बात तो समझ में आ रही है। और तेरा समझ में आ रही है। अच्छी लाठी भी साहब है, समझ में कोनी आंदी करा के। अरे वो टिंगर बालक सै, खेल कूद दो गाए, थोड़ी बहुत मस्ती मस्ती कर लिया करे। या वो खामखा बहम पकड़ रही है। टीना, के करण लाग रही सै? झाड़ू काढूं थी बेबे, ठीक सै? आए, झाड़ू तो कितने काढ ले बेबे, उल्टी धूल हो जाए, बेरा ना की हो रहा है। बस इसा मौसम चल रहा। और तू बता, कुकर आई? ए, मैं तो नुए आ गई थी राजी खुशी। नु कहूं थी, हाँ। ओ, घी दे दे 2 किलो। घी बेबे, इब तो होया कोनी है, होया था वो मैंने मेरा घरा भेज दिया, अगली बार ले जी। अच्छा, मैं ताई बाला धोरै पूछ के आई हूँ, बोले म्हारे तो कोनी बेबे, उस टीना धोरै चल जाता है, भी नाटगी। 10 एक दिन पाछे ले जाइए, 10 एक दिन पाछे तो दे दूंगी। अच्छा, चल ठीक सै, तो 2 किलो घी तोल के धर दिए मेरा, और मन्ने बता दिए, ठीक सै? ठीक सै। अरे मैं नु कहूं थी बेबे, हाँ। मेरा तो बन जाएगा ही राशन कार्ड। क्यूकर है? क्यूकर के? वो म्हारी जमीन नहीं है रूड़ी आली। अच्छा। हाँ, वो दे ले करेंगे और फिर न्यू बल्ले बल्ले बन जाएंगे। किसने कही है, सरपंच ने? हाँ, ताऊ सरपंच मिल्या था, बहुत अच्छा आदमी है बेबे। हाथों हाथ न्यू बोला। मेरी भी जगह ले ली उसने। और तू कह रही है, किसा रंग का राशन कार्ड बनेगा तेरा? गुलाबी रंग का। अच्छा है, म्हारा तो पीला में तै भी नाम काट दिया उसने। तेरी क्यूकर गुलाबी की हाँ भर दी, और म्हारा प्लाट भी खा गया। हाँ, प्लाट खा गया? प्लाट क्यूकर खा गया बेबे? और बेबे, म्हारा तो प्लाट भी खा गया, इतनी मेहनत तै लिया था हमने, और प्लाट के म्हारा तो राशन कार्ड में तै नाम भी कटवा दिया। अच्छा है, कोई बात नहीं, तू माड़ा मन ना करे, जाके आ एक बार सरपंच धोरै, के बात थी, किस तरह थी, न्यू पूछ नै। ए के उसने रो के आऊं रोज की रोज, पाछे सिख भी गई थी, उसका छोरा ने लड़ाई कर ली थी। छोरा ने लड़ाई भी कर ली? जा आई मैं तो। ए बेबे, जिसा तेरा व्यवहार होगा ना, उसा ए अगला का होगा। इसी कोई बात ना है, मैं के लड़ाई खोरी हूँ। तने बेरा ना उसका छोरा कितना बेकार है। ना बेबे, मन्ने तो कोन लाग्या इसा, मैं भी तो जाऊँ उनका घर नै। ए चल, तन्ने तो लगदा ही कोनी वो तेरा। कोई ना बेबे, तै फंसे किसे दिन, तन्ने भी बट्टे का लावैगा सरपंच, इसा बेकार है। है भुंडा मुंह आली, के बोलण लाग रही है? थोड़ा बोलण का लक्षण तो ले ले। बट्टे का लाणा, के हुआ यो बट्टे का लाणा? ए सही बोल रही हूँ मैं, तू देखिए तो के के करेगा वो भूखा सरपंच। किम्मे ना करे। अरे ना, थोड़ा मोटा तो सब सरपंच खावे हैं, यो के ताऊ न्यारा खावैगा? तन्ने तो सारी हाण ओली ओली बात आवे बेबे, तेरे तो किसे टाइम आ ले चाहिए, ये बात पाऊंगी तेरी। तू ना सुन उसकी बुराई, है ना। बुराई की के बात सै बेबे, इतने अच्छे काम करण आ रहा, तू कौन किसकी बुराई? अच्छा करा है, म्हारा ना करा, मैं क्यूकर बड़ाई कर दूं उसकी बेफालतू की? सारे गांव की भलाई करण पे लाग रहा, ठीक सै, म्हारे एकले का को करदा नै और थारे एकले को बुरा करदा नै। ए चल ठीक सै, टाइम बतावैगा, कदे ना कदे तो थारे गेल भी करेगा इसे वो। क्यों करे म्हारे गेल इसा? टाइम बता देगा। अच्छा सुन, लड़ाई ना करया कर तू, या बात मैं तन्ने कई बार समझाए जाऊं। गली में तो कई शिकायत आ ली है बेबे, फलाणे की बहू न्यू, फलाणे की बहू न्यू, तेरे बारे में सारी न्यू कहवे हैं। ए बेबे, तू सूधी है, तू सुन ले किसे की, मेरे पे ना सुनी जा न्यू किसे की। सुणन की बात कोनी टीना, थोड़ी सी हलीमे खेंच्या करे, नीचे खेंचेगी ना तो सारा काम सही होगा, सारा ना अच्छी लगेगी। ना बेबे, मेरे बस की बात कोनी, आड़ा तो सुनाए बिना ना रवां। क्यों सुन के आऊं मैं, किसे का आगे का खाऊं हूँ। ए ठीक सै, तू के फिर मानने सै मेरी बात। मैं न्यू कहूँ थी, वो शाम लत्ते देखण चालां ना तो मन्ने भी बुला लिए। ठीक सै, बुला लूंगी। आज चाय पानी पिया दूं तन्ने। पी राखी सै चाय पानी, घर नै जाणा, काम पड़्या मेरा तो, सांझ की तैयारी करूंगी, छोरी खातर सूट साट काढूंगी, देखूंगी, एक मनियारी कत ल्या दूंगी। ठीक सै, उस सरपंच की बताण आई थी के? मैं तेरे घी की पूछण आई थी, फिर तन्ने कर दीजे। ए, अच्छा बेबे, ठीक है, कर दूंगी दो चार दिन। ठीक सै, घी जरूरी कर दिए, ठीक सै के? ठीक सै, उस सरपंच की घणी बात में ना रहा कर। कसूती लुगाई सै भाई तू तो, चल जाएगी बे। तू जावेगी। सरपंच होई रह तेरा तो। अच्छा, ठीक सै। हांडा वो दुनिया का नाम सै। अर सरपंच ने थोड़ी प्लाट खाया थारा, खाणिये खा गए होंगे, नाम बेचारा ताऊ सरपंच का हो गया। ताई। अंजू। राम राम ताई। राम राम। ठीक सो? हाँ, तेरी सुना। के करण लाग रहे हो? ना, कुछ नहीं, बैठे थे। बोल। ठीक के सूं ताई, मैं तो कोई काम आई थी। बोल। ताऊ कित जा रहा? ताऊ नहीं दिख्या रे। ताऊ बाहर नै जा रहे हैं। अच्छा, हाँ ताई, तन्ने वो कोन सुण्या? म्हारली गली में झगड़ा हो गया, सिर फूट गया आपसरी में, उनका कोन जा रहा ताऊ? बेरा कोनी, बता के कोन गया, न्यू तो कहता गाम में जाऊं, लेकिन मेरे तक में किसी बात का जिक्र कोनी। के बेरा, वो चाचा मामन और के कसूते लड़ाई हुई थी भाई, सवेरे लागे थे कुत्तक बजाण नै, इब शांत होया है। मैं तो मौका सा देख के लिकड़ी हूँ बाहर नै, इब तो बड़ रहे हैं आपसरी में भीतर ही। आई तो थी पुलिस पालिस भी। आग भरी पड़ी है दुनियादारी में, हांडे सिर फुड़वांदे। और? टिक के तो खाया जांदा कोनी। अच्छा, मैं सोची ताऊ उड़े जा रहा होगा। उड़े जा रहा होगा, फिर मन्ने बता के ना गया। अच्छा, बता के कोन गया। और ताई, काम कुम कर लिया? हाँ, काम ने के काम है, कर लिया। अच्छा, हिमांशु कोन दिख्या? हिमांशु भी निकल आए हैं बस, इतना आ गए। हो गया उसका कॉलेज पूरा? हाँ, हो गया। अच्छा, ठीक सै। फिर कॉलेज पूरा हो गया तो इब ताई? इब के है, कोर्स कर लेगा, और के वो क्या करेगा, क्या के ना करेगा, वो तो उसका बाप जाने, वो जाने। अच्छा, ठीक सै। फिर मैं न्यू कहूँ थी, ब्याह की भी उम्र सी हो रही है। ना, उम्र तो कोनी हो रही उसकी, 18 का तो होया है। 18 का होया है? और उम्र दे ही का लागा, खाया मैं सोची 22-23 का तो हो रहा। ना, उम्र दे ही लागा, 18 का होया। अच्छा, फिर तो थाम भी क्या ना रिश्ता रास्ता करो थे? इबे कोन लेंदे हम 4-5 साल और रिश्ता। ए ताई, किसी बात करण लाग रही है? जै 4-5 साल और लिकड़ जाएंगे ना, तो कोई छोरी देण तै भी नाट जाएगा। बिहार तै ल्याणी पड़ेगी फिर तो बहू उसकै। तै न्यू कुकर बोली है छोरा के बारे में? ए ताई, मजाक करूं, देवर लागे मेरा, ज्यां ताई बोल गई थी। हाँ, मजाक कर ले, पर न्यू ना बोल ले बेबे, छोरा का बिहार तै बहू जाओगी। ना ताई, बिहार की बात कोनी, मेरे चाचा की छोरी है जमा सुथरी, लांबी तकड़ी, अपणे हिमांशु वर्गी है, तो मैं न्यू सोचूं थी कि उसका रिश्ता करवा दूं। चलो, वो तो मैं तेरे ताऊ तै आ जाण दे, उस तै पूछ के बता दूं मैं तन्ने, ठीक है? ठीक सै ताई, जरूर जिक्रा करियो ताऊ आगे। अर बीए कर ली मेरी बेबे ने भी। अर इब नू उस खातर रिश्ता देखण लाग रहे हैं, मेरा आगे जिक्रा कर दिया था। तो फिर मैं बोला, भाई करांगे ताऊ तै बात। इब ताऊ तो मिल्या कोनी, थामे मिल गए। ना, सांझ नै घर आओगा ना, जब मैं जिक्रा कर दूंगी, ठीक है? हाँ, तो पूछ लियो। अच्छी सुथरी छोरी है, घर का सारा काम आवे है ताई, एक भी नू कोनी पड़न देवे, सारा आगा आगा अपना आप कर लेवेगी। थमने तो जरूरत ए कोनी किमे बताण की। ना, हमने तो इसा टाबर चाहिए है भाई, आया गया की इज्जत कर दे, चाय पाणी कर दे, और घर का ही काम करवाणा है, और क्या हमने उस पर नौकरी करवाणी है। और नू भी कोनी, छोटी हाइट की है, हिमांशु गेल चालदी भी सुथरी लागेगी। हिमांशु तो है ही फिर मेरा सोना। हाँ, जदे तो कहूँ, फिर मेरे बेबे में भी कमी कोनी। ना, म्हारे में के कमी है? या तो है, कमी कोनी, जदे तो आई हूँ ताई, नहीं क्या ना हूँ थी, नहीं तो कह दूँ भाई मेरे निगाह में कोनी छोरा, थम आप देख लियो। ये मैंने देख्या भाळा छोरा है, घर परिवार भी, थामे भी ठीक सो, ताऊ भी ठीक सै। जद आई हूँ मैं तेरे धोरै रिश्ता लेके। ना, ठीक है, तू ठीक सोची। और मैं बता दूंगी, ठीक है? ठीक सै ताई। और तेरे पैरां का दर्द हो गया ठीक? ना। तेरे तो रवै है बेरा ना, मैं तो आई थी ना जद सुणन लागी थी उस ताई के पैरां में दर्द सै, के बात सै? बेरा ए कोनी, ये एडी तै नीचे नीचे दर्द रहा। अच्छा। ये तालुआ के नीचे। हाँ ताई, फिर तू काम किस तरह करे? डागा नू बस गुरड़ा लिया काम ने। अच्छा, ठीक है, थोड़ा बहुत हिमांशु करवा देंदा होगा। जरूर। हिमांशु भी करवा दे और उसका बाबू भी करवा दे। बाबू ना तो कित टेम सै, ताऊ तो नुए घणे पंग्यां में फंस्या रहवे है। कदे उसका फैसला करवाण जाओ, कदे उसका फैसला करवाण जाओ। हिमांशु की ये बात थी। या लुगाई भी चालेगी सै, उस सरपंच की बुराई कर करके, और ये भी म्हारे नए बन जा। हांड आई होगी। काम में गई थी। के काम गई थी सी? साबत दिन है, साबत दिन उस सरपंच की बुराई है, मतलब और कोई काम सै कोनी, उससे बुराई लगी रहा करे। हमने कितना सुन ली। मन्ने तो सारी दुनिया बतावै है, जब बुराई नहीं कर रहा ना तो सब की दुनिया के लेटरिन बनवा दी, अपने बनवा दिया और नहीं। सरपंच तो बेरा ना के करके छोड़ेगा, म्हारा प्लाट तो खाए गया वो, म्हारी लेटरिन ने भी खा गया, राशन कार्ड में तै भी नाम कटवा दिया, थम फिर भी उसकी तारीफ करो हो। ये सारी मेहरबानी तेरी सै, जब उसकी इतनी बुराई नहीं करा ना, उसकी बड़ाई करा, तब ना प्लाट भी मिलता, ना राशन कार्ड में तो नाम कटता, या लेटरिन भी नई बन जा रे। बना ली, वो सरपंच तो किमे ना करे, कोई दूसरा होगा उसकी देखो। ए भगवान, तन्ने किस तरह समझाऊं? तन्ने समझाणा अर ऊंट रेल में चढ़ाणा बराबर सै। ठीक सै, थारे समझ में तो थारे ना आंदी किसे के भी, पागल हो रहे उस सरपंच के चक्कर में, इसा के कर दिया उसने थारा? कर तो किमी कोन दिया, फिर तू करण भी तो कोन दे। किमे काम करवा ल्या तो तू उसकी बुराई बुराई में लागी रहे, एक आधा बार उसकी बड़ाई भी कर दिया कर किते तो। क्यों करूं, म्हारा किमे काम करवाया उसने? काम करवा देगा, आपे बड़ाई कर दूंगी उसकी मैं। ठीक सै तो बनवा लिए नए लेटरिन, ले ली प्लाट की साग लेगी। खा गया वो सब एक ही में म्हारा तो, बेरा ना और के हमने खावेगा, वो जीण ना देवे। हाँ, वो तो कत्ती शेर हो रहा है, आ उसके बुटके भर है। ठीक सै, मेरा दिमाग ना खा, जा तू। जाए सूं मैं तो, हांड आई 2-4 घंटे। राम राम चाचा। अरे राम राम मनदीप। तू अच्छा सरपंच बण्या, मेरे बाबू धोरे इधर भी कोन आंदा आई। भाई तेरे बाबू धोरे के, मैं तो गाम में घूम जाना बंद ही करूंगा, गाम में जाना। के बात होगी? अरे एक बात बता, साबत गाम में लठ ले हांडे जा, थापड़ता मेरे। अरे काम की जगह काम मेरा छूटा है, और फिर भी लोग न्यू कहे कि मेरा किसा सरपंच कोनी ना। अरे घर तक खुआण ला रहा हूँ, सरपंच तो खाया करे हैं कि वो अपना बनाया करे। देखिए मेरे कुआड़ रे टूटे पड़े हैं, हर गाम न्यू कह बोला सरपंच बोला खा गया, और तो इसी भुंडी कहते हैं बोला लैटरिन भी खा गया। अरे मैं लैटरिन खावा गई। गांव में तो साढ़े के आदमी रहे, जितनी जीभ सै उतने जवाब सै लोगां। एक तो फटकी ही वो हनुमान वाली, वा गोली पड़ती ने, जड़ै देखूं वा खड़ी पावै सै। मेरा के मतलब हो गया? एक बात बताऊं आपने, हाँ। जो काम आदमी ना बढ़िया काम करे, उसके लोग टांग खींचा करे। बात तो बेटा या भी ठीक है। अरे मानसो। हाँ बाबू। अरे किमे चा चू बन रही है, ले दो मेरे यार। कोई चा चू तो ले आऊंगे। मानू को था वो हमारा जमीन वाला फैसला करवा दे तू लायक लोग की। जमीन वाला फैसला भाई, शायद वो थारा यो आपस का रोला। अब हमारा रोला तो इतनी बड़ी बात कोनी है, फिर तेरा क्या मान लेंगे? चा ले ले। हाँ भाई। हाँ, ठीक सै, तेरी सुना दे। न्यू भी देख लिया, वो बिना कहे कोई आ रहा है। बाबू बना के तैयार करा के दी, मैं तो बस घालण घालण ढील करी थी। अच्छा, मैंने बता फिर के चाहवा? उन्हें चाहवा तो न्यू है, बेरा के है। हाँ। तेरी क्या मान जाएंगे? कह्या तो मान जाएंगे, फिर न्यू है भाई, वाह, फिर भूंड बन जाएगी, अक बोले मनदीप और कहन लुभ गया। एक बात तू मानना तो वहां कर लूं, पर ना कर लूं, तू बीच का फैसला करके आइए। बाबू, तू एक काम कर ले, तू इस्तीफा दे दे, सारा गांव में गाल मिलना है। इस्तीफा क्यों दे दे? तो सरपंच वही बना था। फिर भाई बता, सारा गांव में गाल खानी जरूरी थोड़ी है। अरे नू लोग बेरा के है, लोगां का कहण का काम हो सै। तू बढ़िया काम करेगा तो भी किमे न किमे कहेंगे, अर बुरा काम करेगा तो भी किमे न किमे कहेंगे। पर बढ़िया अपने टाळे कर दिया काम करने, और कोई कर लिया काम। अच्छी बात कर, एक बात बता यार, पीएम और सीएम बन रहे हैं, लोगां ने भी गाळ दी, अर लोग तो इन्हें के, लोग भगवान ने भी गाळ दी, तो भगवान आपकी जगह ते जगह छोड़ के भाज जाएगा के? भाई, बात तो तेरी सही है। फिर कई बार तो इसी चीज कह दे, फिर सुनी ना सांभली जा। चलो, ठीक है। लोगां का काम कहण का है, अपना काम है, अपना काम, अपना कर्म करी जाओ। भाई, कर्म करे जाओ, या बात तो ठीक सै, फिर कर्म को करण भी दे, बीच में कोई ना कोई फासर मारे दे सै। और ठीक सै, कोई बात ना, मैं बतलाऊंगा, देखो, उस तो मानसिक तै। बाबू, उस मानिए तै के बात करेगा तू? के मेरे यार मानसू, तेरा शरीर क्यों है रहा है? सोच के बोल्या कर, तेरा काका लागे हो। खड़े हो। कोई बात कोनी चाचा, धमकाओ ना। धमकाओ के मेरे यार, आधा सिर में तो यो कर दे है। कोई नहीं, वो बालक सै, समझ जाएगा। चाय पी ले रे, सीळी हो। चाय तो पी लूंगा मैं। और न्यू कहूं था, जो स्टेडियम बणन लाग रहा, उसका घेर घार भी लगता था, कढवाई दिए। स्टेडियम के मैं तन्नै सोच रहा, एक तो ये जोहड़ की चार दीवारी करवा दूं मैं। अर एक यो बस स्टेडियम आळा, अर एक यो ताली गली। न्यू है तेरे धोरै पे सरपंची सै, नहीं तो ये अपने काम तो कट जाएंगे ना। रह गया तो रहेगा, आगे के कौन सरपंच बनेगा, खा जाएगा सारा सुदन। अरे मैं न्यू सोचूं ना, अगर अपणे आळे काम करे गाम यो फेर भूंड बांधा न्यू का, पहले अपणे आळे करवाए सैं। मैं म्हारे आळे पाछे देखा है भाई, गाम की फिर नहीं। तू एक काम कर दे ना। हाँ। जो जो तेरे खिलाफ बोल रहे हैं, उनके हाथ तो ज्यादा लाल डोरम घर सै, फुड़वा दे साले, बुलवाई जेसीबी प्रशासन ने। अरे बावळा बेटा, पहले लोग जळें देख देख के ने, फिर और घणे जळेंगे, लोग आए ना, बढ़ जाएंगे। न्यू कहूं आदत ज्यादा लोगां के घर गळी का भैंस है। गळी में? हाँ। अंत का तो पूरा घर लाल डोरा में है। और यो है सारे में उछले, न्यू कोनी बेरा, एक दरखास्त दे दी ना, तो रोड पर कसम धरे पाओगा। तू यो काम करवा दे, किमे न किमे गाम का भला हो जाएगा। और जो ये कुछ बात है ना, सारी टल जाएगी। टल तो जाएगी फिर भाई, वाह बात फिर आवे। चलो ले, मैंने सोचूं था, हाँ, सुलझ जा, और ना सुलझ जा, आखिरी भी यो काम तो करना सै। जब वो तेरी टांग खींचण लाग रहे, रुका करे, जब कर दे गल करिए, पाप पुण्य ते के डरिए। बात तो तेरे वाली भी सही है। एक काम कर तू मेरा, लगा दियो एप्लीकेशन। और के? ये तेरे एप्लीकेशन में एप्लीकेशन लगाण लाग रहे, तेरे चंडीगढ़ के भी चक्कर कटवा लिए इनने। मेरे तो ये नहीं, तू कोर्ट में चक्कर कटवा दे। मेरे खातर तो कोई सबूत कोनी, पता नहीं, सस्पेंड करवा आसान तो पहले हम नहीं है। न्यू घोड़े जागे ही जाएंगे, न्यू आप कुछ ना बिगाड़ सकते। हाँ भाई। मानसू, कित जा रहे थे? मैं थारे घर नै जा रही थी। के सिखा के आई मेरी माँ ने? ए भगवान, के पट्टी पड़ी रहवै सै आँखां पे? के सिखा के आई थी? मैं सिखाण खातर आया करूँ थारे घर नै? तो? तेरे तो नहीं ये मजाक करण की आदत कोन जावे। मजाक में सीरियस बात कही भाभी, मैंने कड़ै मजाक करे। अच्छा, तो मैं सीरियस में सिखांदी हांडूं लोगां नै न्यू है, घर घर जाके। और तो यो तो काम सै। पिट जाओगे कदे न कदे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, हाँ। रिश्ता करवा दूँ? किसका? मेरा तो हो रहा है। तो? आ रही मैं थारे भाई का, थारे की बात करूँ हूँ। माँ, मेरा? अरे बाबू की कौन सी उम्र है भला, बाबू का रिश्ता? क्यों? बताऊंगी तेरी माँ ने जाके ही। बता दे, मेरा बाबू जवान कोनी। तेरी माँ भी जवान सै तो। एक बात बताऊं, मेरा बाबू ये काले कूले बाल करवा के मूछ कटवा दे, फिर देख किसा लागे, म्हारे दादी भी जवान लागे। फिर करवा दूं दोबारा? सलाह तेरी माँ तो कोनी। सलाह सै। मजाक ना करे, मैं सीरियस बात करूं। बोल फिर। मैं न्यू कहूँ, मेरे चाचा की छोरी है, अच्छी लंबी तकड़ी सुथरी, तो उसके गेल करवा दूं थारा रिश्ता। क्यां तै? कोनी चैन ते टिकड़ा खाण दे मुझे। तो वा के हाथ में तै रोटी खोसेगी थारे? खोसण लाग फिर के करूंगा? किम्मे कोनी खोसै, देखी भाली छोरी रही है, सागी तो बेबे है। अर थामे भी देखे भाले हो मेरे, बस एक मजाक तो ज्यादा करो, या ही कमी सै। मन्ने भी देख राखी है वा, वा सणक बगांदी हांडै वा होगी। ए भगवान, कब देख ली वा हमने सणक बगांदी? थारे ब्याह में, बरात में कोनी गया मैं। फिर जब तो वा छोटी थी, इब तो स्याणी हो रही है अर समझदार भी हो रही है, अर थारे तै तो घणी सुथरी लागे है। हाँ, इब तो वा राम कड़गी, सुथरी सै वा, देखी है मन्ने, उसी ए पाओगी, शकल तो उसी ए पाओगी। भाभी, एक बात बूझूं? हाँ। थारे गुलाब जामुन जदे बनाए थे? जदे मतलब? ब्याह शादी में तो गुलाब जामुन बण्या ना, उस तै पहले लेके कोनी आए कदे घरां। के बात होगी? बेरा नहीं, वो गुलाब जामुन खाओ थे, बस सणक पड़ गया। सही, साची बात कहूँ। हिमांशु, अब शुरू तै न्यू हो गए। अक मेरे गेल ज्यादा मजाक करो हो। क्यों, के बात? क्यों, के बात है? सच्ची बात है भैया। वा कोन थी मेरे चाचा की छोरी, वा तो और थी कोई। हाँ। आ रही होगी गाम में तो कोई, जोन सी थामने देखी थी। मैं चाचा वाली छोरी तो इब दिखाऊंगी ना, तो देखदे रह जाओगे। हाँ, हाँ, और फिर मेरे आगे पीछे हांडोगे, भाभी इससे गेल करूंगा, इससे गेल करूंगा। रहण दे भाभी, घणे चमोली ना लावे, मन्ने कोनी ब्याह ब्यू करना। तो थारी माँ ने तो हाँ कर दी तो। हाँ, माँ ने बेरा है। वो तो किसने बेरा है? कि मेरे बड़ा कर दिया जाम के, पाल दिया पड़ोस दिया, री बोला, माँ ने बेरा है, माँ ने बेरा सब कहेगा, ठीक सै, हमें ना दादे पाको। फिर मेरी की वो उम्र हुई है ब्याह की? हो रही सै उम्र तो, करोगे तो। जब थम ए ना हाँ करोगे तो फिर तो के बताऊं, बाकी इसा इसा रिश्ता ना दोबारा नहीं मिलेगा, फिर हांडोगे पैड़ सूंघदे। भगवान करे इसा ना मिला मामी ने, इब सुसरे ने गेर दी हांडे, बेरा वा ए है। तो इब तो कोनी गेर दी। जब गेर दी फिर के कर लेंगे? अरे ठीक सै, ताऊ तै बात करेगी ताई, अर फिर मन्ने बता देगी, ठीक सै? अरे तन्ने बाकी घर क्यां तै बात कर लियो, हमने तो नहीं ये चोचले करने आवे, इबे कोन करूँ, इबे कोन करूँ, फिर पाछे ना कोई ब्याह तै भी कोनी आओगी, पहले बताऊं। फिर टाल कर देंगे, के जरूरी है ब्याह कराना? नुए रहोगे सारी उम्र। क्यों, के दिक्कत सै? रोटी कौन देवेगा बुढ़ापा में? तेरे बरगी भाभी हो बाद फिर के रोटी? मेरे धोरै आ जा। हाँ, मेरे धोरै आ जियो। हाँ, बस फिर। मन्ने के रुक्का मरवाना पड़ेगा सारा गाम में? सारे गाम के देवर कट्ठे हो गए, मेरे धोरै रोटी खाण आ जाया करियो, ब्याह ना करवाइयो कोई भी। हाँ, फिर सही सै। कमा के लाया तो हम दे दिया करांगे। मन्ने को जरूरत ना थारी कमाई की, मन्ने तो नुए राजी बोल लिया करो। तो मन्ने भी को जरूरत तेरी बेबे की, ठीक सै ना? मैं तो ल्याऊंगी, बेबे ल्याऊंगी तो। किसके ल्याओगी? थारे ल्याऊंगी। अर ताई ने हाँ कर दी। भाभी, जब मन्ने बेरा पाट गया ना ससुराल, तो मैं बताऊं, फिर अब तो मूत का बहाना लेके बैठ जाऊंगा। ठीक सै ना, चली जा तू, कर ले काम। कभी जदे आग लाग जाए, पीस लियो तो चून ठीक हो जाए काम। हाथ लगाओगी? हाँ, तो क्यां ने लगाऊं थी, चून को ले रहा, चून पीसूं थी। चून को ले रहा? हाँ। वो भी तो गली गली हांडी जा है, एक थैली ले जा और घलवा ले और चून भी। गली गली कित हांडूं, किसी किसी बात करे जाओ। जब बाहर जाने बता के जाया कर, माड़ा कूणा में टक्कर मारी जाऊं तो पावे कोन मन्ने। आप थे तो कोनी। मैं बाहर जा रहा था, एक बार सरपंच धोरै जाके आया। सरपंच धोरै? के काम था? और के, जमीन वाला बिना काम का तो लट्ठा पाट रहा। डोला ली सीधे काटे हूँ। फिर? हमारा जमीन का फैसला करवा दे। फिर ताऊ सरपंच ने तो उनकी मेर ली होगी। ताऊ कोन लागे, काका लागे सै। मैं तो ताऊ ताऊ करे जाऊं, ताऊ तो मन्ने किमे कहंदा ए कोनी। दो तीन बार फेट ली मैं तो। तन्ने के कहवा, लुगाई बताओ के कहवे। ठीक सै, तो मन्ने के करना है? लागे है, ठीक सै। तो मैं उसकी बहू ने भी नुए बोली ताई, तो वा भी किमे कोन बोली। अच्छा चल सुनो, मैं उड़ै जाके आई थी, काका सरपंच होर के, फिर टोक दोगे मन्ने, मेरा तो ताऊ ही जच रहा है। हाँ, तो तू बोल, के काम गई थी? वो मेरे चाचा वाली छोरी कोनी, हाँ। रवीना, उसका रिश्ता खातर हिमांशु गेले। या तो अच्छी बात है, ठीक सै, उनका घर खुल जाएगा। और फिर थारा जिक्रा कोन करया ताऊ ने? मैं तो जमीन वाला लफड़े में फंस रहा था, दूसरा वो खुद ए न्यू कह था, बोले, मैं तो सरपंची छोड़ूंगा। क्यां तै? और बोले, लोग गाल दें। गाल क्यों देवे है? यो ताऊ तो सारे अच्छे काम करवावे है, और अच्छे करणिया का थामने बेरा गाल ए मिल्या करे है। गाल कोन, लोग टांग खींचण लाग जा। दो बार है ना, दो बार चंडीगढ़ बुला लिया, कोई ना कोई टर्मिनेट कर देंगे अपना काम में। अच्छा, हाँ, नू तो थामे ठीक कहो हो, एक आधे हो जाए इसे, जो ताऊ के गेल पड़ रहे हैं, एक तो वाई लगा लो, अपना वो तो चाचा हनुमान कोनी, उसकी बहू गेल पड़ी रवे है, इतनी काट करे है, बहुत ही ज्यादा। रो बावली लुगाई, तन्ने ना बेरा हो ना तो कम तै कम किसे घर ना जाया कर तू। चाचा ने ताऊ बोले है, ताऊ ने चाचा बोले है, समझ में नहीं आ रहा तेरा। मन्ने के बेरा था रिश्ते नाते का, कदे घर तै बाहर तो लिकड़ी कोनी, और वे कदे अपना घर ना आए ने, के बेरा पटे कौन सा चाचा लागे, कौन सा ताऊ लागे है। एक बात बताऊं, घर तै बाहर के तू कुल्फी बेचने जाएगी? कुल्फी, कुल्फी वाली और दे दो, रेहड़ी पकड़ा दो, मन्ने बेचे जाऊंगी। इब गर्मी गर्मी काम भी सुथरा चल लगा अपना फिर। फिर गाला में रुक्के मारे रे। ओ, कुल्फी ले लो, कुल्फी। ताई, ताई। कौन सी सै? ताई, राम राम। राम राम। ठीक सो? बढ़िया। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मेरा ताऊ कित ओड़ ने जा रहा? वो बाहर ने जा रहा है। मैं तो ताऊ धोरे काम आई थी किमे। मन्ने बता, के काम आई थी? के बात ताई, नाराज नूराज हो के? ना, मैं तो कोन नाराज हो रही। ना, नुए बोलो, चाहे ना। नाराज। अच्छा, मैं न्यू कहूँ थी ताई, है ना, मेरे पे गलती हो गई। मैं ताऊ के बारे में उल्टा सीधा बोलती हांडूं सारा गाम में, अक सरपंच न्यू है, सरपंच न्यू है। और ना ताई, माफ कर दे मन्ने। मैं तो लग के माफ करूँ थी, फिर तै भी नू देख्या कर किसका बारा में के कह रही है। ए ताई, वो बेरा है, वो कागज कुगजा में ओल सोल हो गई थी, उसकी वजह तै वो हो गई थी दिक्कत ताई। कागज कुगजा में ओल सोल, उस दिन आई थी, मन्ने तै समझाई थी ना, सांना आ जी, मैं नाटी तो कोनी। हाँ, या बात तो है ताई। फिर? फिर है ना, जो म्हारा प्लाट की मैं न्यू कहूँ थी ना, अक भाई म्हारा प्लाट तो सरपंच खा गया, इसी कोई बात ना, किसे ना खा म्हारा प्लाट तो, म्हारा तो म्हारे नाम, मैं देखा ही कागजां में। तो बिना सोचे समझे यार किमे बोलना नहीं चाहिए, किसी के बारे में भी नहीं बोलना चाहिए। और वो तो गांव का सरपंच हो गया, ठीक है। ताई, मन्ने तो मेरी गलती का बहुत पछतावा हो रहा, मन्ने बहुत गलत सलत कहा ताऊ के बारे में। कोई बात ना, इब आगे ना करी गलती, ठीक सै। हम भी तन्ने अपने बालक ही समझां, और आगे तै भी म्हारे बारे में सोच्या कर, ठीक है, बड़ा है। ताई, बड़ा है जब तो माफी मांगण आ गई और मेरे पछतावा हो इस बात का। कोई ना, तन्ने अपनी गलती का एहसास हो गया ना, या ही बड़ी बात है, ठीक है। ताऊ किस टाइम आओगे? वो सांझ नै आऊगा। किमे काम हो तो बता मन्ने। ना, बस यो एक काम था। अक ताऊ ने तो है ना, म्हारा जो प्लाट वो हो गया था, वो भी दुआ दिया, और मेरा तो राशन कार्ड में भी दोबारा नाम चढ़ गया। ना, ठीक है, मैं तेरे ताऊ नै, आओगा ना सांझ नै, हाँ, तो बता दूंगी, टीना आई थी और गलती मानी थी। हाँ, ठीक है ताई, जरूर बता दिए, और मन्ने टाइम लगेगा तो मैं ताऊ तै मिल जाऊंगी। ठीक है, चाय पाणी पीनी? ना ताई, बस जाऊँ मैं तो बस। ना, बना दी और चाय पाणी पी के चली ना, ना ताई, बस। ठीक है। ठीक है ताई। ठीक। भाभी, न्यू कुकर जा है? न्यू कुकर जाऊं, घरां जाऊं अपने। क्यों, खाली पन्ना भी पा गया के? लिख दिया उसमें किमे? तू तो फालतू बकवास करण तै मतलब, मन्ने तेरे तै किमे कही है यू? ना, कह के देख ली। ना, मैंने पहले कुछ कही थी, उन्ने का पछतावा हो रहा मेरे मन में। ओ? पछतावा? और वो भी तेरा है। और मैं तो ले, एक काम कर, ले पाटड़ा 200 का ले, दे दे। मन्ने ना चाहिए, चाल हट तै, तू जो मैं मन्ने वो समझ रहा, हट ले। तेरे पर का है 200 का भी। तै रख ले, बकवास ना करे मेरे के। क्या हो गया? के हो गया था, बता ले। के बेरा, मन्ने तो नू सुनी थी, नू कहा है सरपंच लैटरिन खा गया। मैंने ऐसा कुछ ना कहा, बकवास ना कर। कि मैंने? क्यों गेल दाब रहा है इसकी? क्या भाभी ने बता भी नहीं सकता मैं? ना बता सके है, फिर या बेचारी गलती मानण आई थी तो फिर मैं क्या कहूँ? तू कहने लाग रहा है, इसका मजाक बनाने लाग रहा है, लैटरिन। ए, देख ले। इब ताई थम भी ना, ताई थम मेरा मजाक क्यों लैटरिन खा गया? मेरा वो मतलब ना था ताई, थम तो मजाक तुम बाहर जाके क्यों आ गए? अरे मतलब ताऊ ने ना बनवाई जब कहूं थी मैं, अक वो अच्छा, बनवाई की कोई खा गया। या खान की कहेगी, गलती होगी इस तरह, ठीक है? बोलण सुथरा बोल्या करो। सुथरा ही बोलूं मैं, मन्ने तो नू कही थी, एक प्लाट भी खा गया, ले बोल म्हारी लैटरिन भी खा गया। दे ले, लैटरिन खा गया। ताई थम तो मजाक में बोल तो तैनू भी कह सके थी, म्हारी लैटरिन बनवाने खातर आ रही थी, वा खा गया। तो उल्टी तो ए, बात हुई बहुत उल्टी। मेरा ही पछतावा है ताई, मेरी गलती। पछतावा है? हाँ। एक काम तो उठक बैठक करा दे पांच। क्यों? क्योंकि पछतावा जब मान्या जाएगा। हम बे जरूर, मेरा ताऊ इतना बढ़िया है, मन्ने वो माफ कर देगा। हाँ, ताऊ, मैं ताऊ तो माफ करे, माफ ना करा। तो तेरे तै मन्ने के लेना? किमे लेना? ये 200 का देख, तेरे हाथ, तेरे हाथ, भाभी मत। ना, मन्ने ना लेना। ले, पाइट रह ले। समझा दे इसने, बालक समझा तो ला रही हूँ। चल, आज घरां ना, आ जा, ना माथा मारे। चल, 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 चाय पी लिए, चल भाभी, चल, चल। चाय पिया इतने पास। ना, नाट गया। इसने अपनी गलती पी लिए, पी लिए, रोटी बनानी है, पी लिए।